अगुआ मानेला। अपन संसार के जे भी सृष्टि होई है, यीशु में होई है, ओके मानेला। बोले तो आज पहला गोइठ हमरे के यीशु के का माने का है? राजा माने का है। अपन दिल में माने का है, अपन परिवार में माने का है, अपन गांव टोला में माने का है, अपन पल्ले में, समाज में, कलिसिया में मानते हुए ओकर अनुसार हमरे के जिंदा रहे का है। पहला गोइठ, यीशु के राजा माने का है और वो राजा के माने के लगिन हमरे अपन अंगूठा के देखा। अपन अंगूठा के द्वारा ई मानक रूप से मान लिया कह के अंगूठा के द्वारा हमरे वो यीशु के राजा माना। दूसरा बात है, आगे से हमरे यीशु ख्रिस्त के राजा माना थी, अपन अगुआ माना थी, हमरे के वो अंधकार से जोत बते ले जमाए, इसे सोचा थी। होले दूसरा गोइठ बात हमरे के याद करे का है, वो दूसरा अंगुली से हमरे के दिखाए का है, वो आहे जे आपोस्तोलिक विश्वास, जे प्रेरित मन से विश्वास आइचले हम संगे आई जाए, वो विश्वास में जिया थी। वो आपोस्तोलिक विश्वास के, प्रेरित मन कर विश्वास के, प्रेरित विश्वास के अपन जिंदगी में एहसास करे का है, वो विश्वास के अपन जिंदगी में बरकरार रखे का है, ओके बचाए के, जोगाए के रखे का है। दूसरा बात मैं का कहलो, हमरे के जे भी विश्वास प्रेरित मन के द्वारा एखन ले मिलते आहे, उके अपन जिंदगी में, समाज में, कलिसिया में जोगाई के, बचाई के रखे का है। वो होला दूसरा बात। तीसरा बात, अगर से हमरे प्रेरित विश्वास, आपोस्तोलिक विश्वास के जोगाई के रखी से, लेकिन हमरे इतना सो मन आई और अगर सी बात सही हमरे करेक्ट हो जाती, बोले तीसरा बात यही रखा कि हमार यूखरिस्त, मिस्सा बलिदान में जे हमरे सहभागी हुई, वो मिस्सा बलिदान में योग्य रीति से भाग लीजिए का है और विश्वास करे का है कि ई मिस्सा बलिदान में यीशु ख्रिस्त अपन गतर के तोड़े ना, अपन लहू के बहाए ना और हमरे सो मन लगे देवे ना। यूखरिस्त अंतिम बियारी में यीशु ख्रिस्त अपन चेला मन की रोटी के तोड़ते हुए, दाखरस के देते हुए कहला, ई मोर गतर है के, ई मोर लहू है के, इके खावा और इके पिया और मोर यही गारे में इके करते रहबा। और आज 2000 से बगरा समय हो ही जाए, 2000 साल से बगरा आज भी हमरे मिस्सा बलिदान में सहभागी हुआ थी और आज भी हमरे ओहे में सहभागी हुआ थी। और का आज हमरे यीशु ख्रिस्त के शरीर के, ओकर लहू के पी के पिया, ओकर गतर के खाए के खाब और अगर से हमरे सोचत थी, हमर विश्वास के, हमर यीशु के राजा माने के आगे बढ़ाए आहे, तो ई यूखरिस्ती समारोह में शुरू से आखिरी तक शांत मनोभाव से हमरे के भाग लीजिए है, हमरे के ध्यान देवे का है कि हिया का हुआ थे। तीसरी बात, अगर से हमरे जे यूखरिस्त में जो तीसरी बात कहलो, उकर में विश्वास करते हुए जीवन की जिया थी, होले चौथी बात हमरे याद रखा कि हमरे में एकता आवे। एकता, कलिसियाई एकता, मेल मिलाप, भक्ति भाव, एक दूसरे के क्षमा करे और आगे बढ़े कर सवांग हमरे सो मन के मिली। अगर से हमरे यीशु के राजा माना थी, अगर से हमरे यीशु ख्रिस्त के चेला मानकर विश्वास की, कलिसिया के विश्वास के जुगाए के रखत थी, यूखरिस्तीय समारोह में योग्य रीति से भाग ले जाती। यीशु ख्रीष्ट के उकर गतर के तोड़े, उकर लहू के बहाय के बुझत ही, अपन जिंदगी में, अपन परिवार में, कलिसिया में, समाज में उके ग्रहण करत ही, होले हमर जिंदगी में जरूर एकता आवी, मेल मिलाप आवी, क्षमा के जे गुण आहे वो आवी और हमरे अपन कलिसिया के बेस लखे आगे बढ़ाए पारब। आगे बढ़ाते हुए ई कोशिश करब, जाने लगिन, बुझे लगिन कि यदि यीशु ख्रीस्त मोर अगुआ है, मोर राजा है, होले तो आइज वो मौके भी अपन राजा बने में बपतिस्मा के द्वारा, अपन नबी बने में बपतिस्मा के द्वारा और एक पुरोहित बने में बपतिस्मा के द्वारा वो जिंदगी के साकार करे लगे हमरे के बुलात है। तो वो राजा हमरे के विश्वास में जिए, वो राजा हमरे के यूखरिस्त में सहभागी होए, वो राजा हमरे के एकता में रहे लगे बुलात है, हमर से आसरा करत है और हमर आसरा में है वो अपन जिंदगी के देखे खोजेना कलिसिया के सदस्य के रूप में। और अगर से हमरे यीशु के राजा माना थी, अगर से हमरे विश्वास करत थी, अगर से हमरे यूखरिस्त में सहभागी हुआ थी, जेखन हमरे जेके हमरे खन करा थी और अगर से हमरे एकता में रह कर कोशिश करा थी, होले यही रखा पांचवा बात है कि हमरे यीशु ख्रीस्त के वचन में, बाइबल वचन में विश्वास करा और उके हमर जिंदगी बना। दुलारे बाबा, भाई बहन मन, आज ईश्वर के वचन हमर लगे हमर डहर दिखाएला, हमर लगे इंजोत बनेला और हमर लगे वो डहर के दिखाते हुए, यीशु केर वो इंजोत में हिटते हुए हमार ये जे कलिसिया, तीर्थ रूपी कलिसिया के स्वर्ग राज लेजेक लगे मजबूती देवेला। से चलो, आज हमरे विनती करा, प्रार्थना करा कि ये जो मिस्सा बलिदान में हमरे सब सौभाग्य हुआ थे, अपन योग्यता अनुसार अपन जे भी गुण आहे, ये सब पांचों गोइठ के याद कर और वो राजा के, ओकर विश्वास के, ओकर यूखरिस्त में अपन शरीर के तोड़े, लहू के बहाय के एकता के रूप में देखा, मेल मिलाप के रूप में देखा। और अगर ऐसे हमरे देखा थी तो जरूर हमरे ओकर वचन के अनुसार अपन गांव टोला के व्यक्तिगत जीवन के चलाते हुए आगे बढ़े परब और हमर जिंदगी नमूना कर जिंदगी बने। फादर सिस्टर बनकर, आयो अबा बनकर, पंच प्रचारक बनकर, परिवार के, कलिसिया के जिंदगी नमूना कर जिंदगी बने और हमर जिंदगी की जे कोई भी देख पाए, खुश हो पाए और हमर अबा परमेश्वर के धन्यवाद देबाए, जे अपन बेटा यीशु की दुनिया में भेजलाए, हमर राजा बन के वो आए, राज करे ना, पावर लगे नहीं, शक्ति लगे नहीं, लेकिन प्यार लगे, क्षमा लगे, एकता लगे, मेल मिलाप लगे। ये गोइठ बात मन के बुझब और विशेष करके हमार राजा यीशु ख्रीस्त के पूरा सृष्टि लगे जे राजा है गाय, ओकर छत्र छाया में, छाया में रह के अपन जिंदगी के आगे बढ़ाब।